कि मेरा बच्चा होगा, खिलाऊंगी, स्कूल में भेज्या करूंगी, नुहाऊं धुआऊंगी, अपनी छोटी छोटी सारी इच्छाएं पूरी करूंगी। मैं तो छोटनी बहू पे उसका परछावां भी ना पड़ण दूं, बांझ किते की वा। ए बेबे, ये दो जोड़े हाथ मन्नै, मेरी रोटी तो माँ ए बणा दिया करेगी, तू अपणी अपणी बणा के खा ले नै। यो बाळक जब तक नहीं होवै है, जब तक थम न्यारे हो जाओ, फेर आ जाइयो उल्टे। अपणा प्लाट पड़्या है नुए, उसमें रह ल्यो। की हो रहा है? डरण क्यों लाग रहे सारे आज? कौन डर गया? तैं डर गई? हाँ। हाँ के? मैं डरूं ना किसे तै। क्यों? मेरे ते डराण लाग रही अर आज तू डर गई। मेरे बाबू ने एक बात कही थी कि छोरी चाहे कोई स्यामी आ जाओ, उसके एक रैपटा धरिए अर पछाड़ दिए। मन्नै एक बात बता, तू फिल्म फाल्म देखण लागी के? सारे डायलॉग तेरे घुमावदार रहे हैं। मेरे तो कोनी आया समझ में, के कहेगी तू? स्याणा, के बाळकां आळी बात करे है। मैं तो बताऊं आपने कि मैं डरती कोनी किसे ते भी, रिस्पेक्ट करती हूँ मैं सबकी। अच्छा। जी। और बताइए जी। और तो कुछ कोनी। और किमें सेवा? आज घर में क्या चल रहा है? एक खुशखबरी है। खुशखबरी? सच्ची बता, मैं बाप बणन आळा? बस तो पूरे हो गए। मैं न्यू कहूँ गुंजन, तन्नै बेरा कोनी मन्नै कितनी खुशी हो रही है। बस इब्बे जाऊँ मैं, हलवाई ते कह के आऊँ हूँ, एक धड़ी लाडू बणा के दे दे, सारा कुणबा में, सारे पड़ोसियां बांटूंगा। क्या होगा? खुश कोन तू? ना, खुश तो मैं बहुत सूं। फिर मन्नै लाग्गै है तू माँ बन के खुश कोनी। आप बाप नहीं, आप ताऊ बन गए। अरे, ताऊ भी तो बापे बरोबर होवै। हाँ। अर म्हारा नहीं तो छोटले के सही, अर वो भी तो म्हारा ए बाळक सै। इब देखियो, इस आंगन में ना किलकारी गूंजेंगी। अर आपनै ताऊ अर मन्नै ताई। कहता कहता हांडेगा वो बाळक। अर घर के तो इसे दिन की बाट देखे थे। ऊँ भी अपणे ब्याह नै 8 साल हो गए। ओए पागल, उरै आ देख एक बार। के हो रहा है? क्यां तै रोवै है? कुछ ना। तैं है ना, अपणे आप नै कोस के है ना, न्यू दुखी ना होया कर, न्यू सोच लिया कर, भगवान अपणी परीक्षा ले रहा है अर आपां नै उस परीक्षा में उत्तीर्ण हो रहा है। न्यू ना सोचै कि तू बांझ है अर जो अड़ोसी पड़ोसी कहवै है, वा बात साची है। सब ठीक होगा गुंजन। ना, मैं दुखी कोनी, ये तो आपनै लागै है। आज तो मैं इतनी खुश हूँ कि मेरी खुशी का कोई ठिकाणा ही कोनी। अर जो गाम में लोग न्यू कह्या करते ना, देख फलाणे के बाळक कोनी होते, इब सारी लुगाइयां की बोलती बंद हो जाएगी। यो काम तो बढ़िया हो गया, मैं चाय बणा ल्यूँ आपकी। गुंजन, मन्नै बेरा है, तू मन्नै खुश देखण खातर ये बात करै है ना, तेरे दिल में के चाल रहा है, उस बात का ही बेरा है मन्नै, अर तेरा कितना दुख पड़ रहा है, उस बात का ही बेरा है। फिर मैं तेरे से तेरा है यार, तू अपणा मन छोटा ना करै। मैं कोन्या करती छोटा मन, आपनै लागै है। अर बाजार में चले जियो सांझ नै, आती है ना रसगुल्ले ले आइयो। अर वो तमन्ना नै फ्रूट अर जूस, किसी चीज की कमी नहीं होणी चाहिए। मन्नै बाळक तंदुरुस्त चाहिए, हंसता खेलता, बिल्कुल अपणे ताऊ पे। ठीक है। और ले आओ, मन्नै पीसे दो। के करेगी? मैं प्रसाद चढ़ा के आऊं मंदिर में। मैं भी चाल पड़ूंगा तेरे गेल। ठीक सै तो फिर आप कपड़े बदल लें, मैं पाणी धर के बाथरूम में। देख, जितनी आच्छी तरह चेहरा पे या स्माइल लागे है, भीतर तै भी उतनी खुश रह्या कर तू। तन्नै बेरा है ना, अगर तू दुखी रह ना, तो मैं के सुखी रह सकूं? मेरा भी बहुत दुख हो है यार। इब रुआओगे? क्यूकर समझाऊं गुंजन तन्नै? मन्नै भी कितने दुख सै, मन्नै भी लोग न्यू कहण लाग गए कि ये बात सै, ब्याह नै 8-9 साल हो गए, अर इब लग तेरा कोई बाळक कोनी। शर्म तो मन्नै भी आवै, फिर के कर सकां? उस भगवान आगै किसकी चाले है जो मेरी चालेगी? ए बावली बेटी, छोड़ इसनै। क्या हो गया माँ? छोड़, छोड़, छोड़। के करण लाग रही है तू? ये बना तू बोझ भार का काम ना करया कर बेटी। बावली हो रही है के? माँ, थोड़ा सा तो पाणी था, न्यू सोच्या आड़ै तै ठाकर उड़ै नै टेक द्यूँ, चूल्हा पर धरया सै। रहण दे, तन्नै ये काम करणे कोनी, कम सोच्या कर। उरा। तन्नै तो इब अपणा बहुत ध्यान राखणा चाहिए। थोड़ी सी बाहर नै कह गई मैं, तन्नै तो काम करणा शुरू कर दिया। माँ, काम तो करणा पड़ेगा, मैं बहू हूँ इस घर की माँ। मान लिया तू बहू है इस घर की। बेटा, इब तेरा पेट में बाळक सै, ठीक, तन्नै अपणा बहुत ध्यान राखणा पड़ेगा। माँ, ध्यान तो राखूँ हूँ, अर थम रहे मेरा ध्यान राखण खातर। थोड़ा मोटा काम है, कर लिया तो क्या हो गया? थोड़ी सी जे चूक हो जाती ना, तो मुश्किल हो जाती, हमनै भी अर तन्नै भी। अर वा महाराणी कित सै? माँ, दीदी तो घेर में काम करण जा रही है, अर थोड़ा मोटा काम मन्नै कर लिया तो क्या हो गया? ए बावली बेटी, होया क्यां तै कोनी, इन दिनां में है ना, बोझ नहीं ठाणा चाहिए। बावली हो रही है तू तो। और मेरी बात सुण, उसकी घणी मेर ना लेवे, मेर लेण जोगी सै कोनी वा, निर्भाग किते की। हाय माँ, न्यू क्यां तै बोलै है? तन्नै बेरा कोनी सारी बातां का। होई थी ना, 6 महीना पाछै तो अपणी माँ नै खा गई थी या, हैं? अर जब या 17 साल की होई तो इसका बाप मर गया था। अरे, हमनै तो इन बातां का बेरा ही ना था। ब्याह पाछै हमनै बेरा पाट्या, या इतनी बेकार सै। ना माँ, किसे के बारे में न्यू ना कहणा चाहिए। अर जीजी तो बहुत बढ़िया है वा, और उसके आणे तै थोड़ी ना कोई मरेगा। एक बात बता माँ। ए, किस्मत बेकार सै इसकी। देखे नै, कै साल हो गए ब्याह नै, कोई बाळक भी ना होया इसका। माँ, या तो भगवान के ऊपर बात सै, भगवान चाहवै तो दे दे, ना चाहवै तो माँ के कर सकां हां। अर यो भी तो उसे का है। तेरा दिमाग खराब हो रहा है, यो बाळक उसका क्यूकर हो सकै है? ए वा तो बांझ है, बांझ। माँ, तू उसनै बांझ कहवै है? अर वा, जब उसनै बेरा पाट्या ना इस बात का, वा तो सब तै ज्यादा खुश होई। मन्नै बेरा है, वा क्यूकर खुश थी। मेरी बात सुण, इस घर के बड़े हम, तेरी भलाई चाहवां हां, जब भी कहूँ हूँ, उसकी परछाई तै भी दूर रहिए। जै उसकी परछाई पड़गी ना, तो अच्छा नहीं होगा। इसमें तेरा ही भला है और इस बाळक का भी। ठीक है माँ। हाँ बेटी, जो भी काम हो, मन्नै कहोगी, उस तै नहीं कहोगी, मैं करूँगी आगे होकर काम तेरे। ठीक है माँ। हाँ, ध्यान रख अर जा, इब आराम कर ले। किमे खाणा हो तो बणाऊँ? ना माँ, कुछ नहीं खाणा। ए, जो कुछ भी खाणा हो ना, तो मन्नै बता दिए, मैं बणा दूंगी तेरे खातर। तमन्ना, कितनी बार नाट रखी है, ये काम तो मैं कर लूंगी। ले तू दूध पी। दूध लिया। टाइम पे खाती पीती रह्या कर, तो बच्चा स्वस्थ होगा। अर तेरे जेठ नै ना सेब लेकर आ रखे हैं, काट दूं? ना जीजी, मैं आपे काट के खा लूंगी। अर ना तो माँ रही, मैं माँ तै कह दूंगी, माँ काट देगी। ए माँ क्यूकर देगी? मैं रही, मैं तेरी बड्डी भाण बरोबर सूं। सारे काम जो भी मन्नै बता दिए। अर इन दिनां में ना समझूं मैं, लुगाई नै चिड़चिड़ापन हो ही जा है। और कुछ खाण का जी करे तेरा? ना, कुछ खाण का जी ना करता। ठीक सै तो फिर ये दूध पी ले, अर कोई काम हो ना तो मन्ने बता दिए। कपड़े प्रेस कर दिए हैं, अर जो थारे कपड़े थे वो भी धो के सुखा आई मैं। ठीक सै जीजी, बाकी मैं माँ तै भी कह दूंगी, माँ भी थोड़ा काम कर देगी। माँ ने क्यों दुखी करांगे हम, जब उसके घर में दो दो बहू रही। तेरा कोई भी काम हो ना तो मन्ने बता दी, मैं कर दूंगी। ना ना जीजी, मेरा जो काम है ना वो माँ कर दिया करेगी, तू अपना अपना कर लिया करिए। आए बेबे, तन्ने तो मैं एक मिनट में पराई कर दी। लाडो, मेरी कोई बात बुरी लागी के? और कोई बुरी लागी तो मन्ने बता दिए। मैं तो बुद्धू हूँ, मेरे तो कुछ समझ में ना आता। अरे एक आधी मुंह तै लिकड़ जा ना तो मेरा याद कोन्या रहती। कोई गलती होगी के? ए बेबे, कोई गलती ना हुई, तू जाके काम कर ले। ठीक सै, मैं रोटी बनाऊँ, आके रोटी खा लिए। ए बेबे, ये दो जोड़े हाथ मन्ने, मेरी रोटी तो माँ ए बना दिया करेगी, तू अपनी अपनी बना के खा ले ना। तमन्ना, तू इतनी गुस्सा मत ना होवे। अगर चोट खाओगी ना तो इस बच्चे पर असर होगा। अर मन्ने यो बालक ना स्वस्थ चाहिए। तेरे एक बार कही होड़ी समझ में नहीं आती के? या तो तू ए चली जा, ना मन्ने जाण दे। ना ना, तू बैठ आराम कर, मैं जाऊंगी। जा तो फिर। कोई जरूरत हो ना तो बता दिए। मन्ने कुछ गलत तो नहीं कही है? ना ना, मैं अपनी जगह पर कति सही हूँ। अर माँ, माँ के मन्ने गलत कहेगी? माँ तो मेरे भलाई में अर मेरे बालक की भलाई में तो कहवै है। ना ना, मैं सही हूँ अपनी जगह। पर यो दूध तो वा ए ल्याई थी ना, मैं ना पीती इसने भी। सही खेल खिला रहा परमात्मा तो। मेरी खुशी तै नाराज कोन्या होती। चलो कोई बात ना, मेरा बालक ना होए तो के होया? मैं तो न्यू सोचूं थी कि मेरी दुरानी के बालक हो जाएंगे ना, तो वो भी तो मेरे हैं। उनमें मैं कदे भेदभाव कोनी करूं, उनने अपने कलेजे कै लगा कर रखूंगी। पर तमन्ना धीरे धीरे इस तरह अपना रूप दिखावे, जणु तो मैं पराई हूँ। लोग तो मेरे तै कहवे हैं, पर तमन्ना, मन्ने तेरे तै उम्मीद नहीं थी। माँ तो मन्ने सुना भी दिया करती, पर मेरे बारे में ये बात सोचे, न्यू नहीं बेरा था। तो ऊपर आले, इसमें मेरा के कसूर सै? क्यों मन्ने तिल तिल मारण लाग रहा तू? बुला ले मन्ने अपणे धोरै। मैं किसी निर्भाग औरत हूँ जो मैं माँ ही नहीं बन सकती। मेरे के के सपने थे कि मेरा बच्चा होगा, खिलाऊंगी, स्कूल में भेजा करूंगी, नुहाऊं धुआऊंगी, अपनी छोटी छोटी सारी इच्छाएं पूरी करूंगी। फेर तन्ने मेरे सारे सपन्यां का गला घोंट दिया भगवान। एक छोटी सी उम्मीद सी जागी थी, अर लागे आज या भी पूरी कोनी होती दिखती। किसकै आगे अपने दुखड़े रोऊं, किस तै सुनाऊं मेरे दिल की पुकार कि भीतर तै मैं कती खत्म हो रही हूँ, टूट रही हूँ। अगर उनने बताऊं तो मेरे सुनकर ना वो भी दुखी हो जाएंगे। मैं के करूं, के करूं मैं?